नमस्ते प्रणाम। हम मनीष प्रताप। भाई लोग ई देखी जा पावर स्टार कैसे बाघ जैसन चलत आवतरन। तो भाई लोग पावर स्टार के लोग बाघ ऐसा ही नानू कहेला। पावर स्टार कोनो डायलॉग बोलेलन, चाहे गाना गावेलन, चाहे चलेलन तो लागेला कि बाघ गावता, बाघ गरजता आ बाघ चलल आवता। लोग इनकरा के ऐसा ही नानू बाघ कहेला, चाहे पावर स्टार आ सुपर स्टार ई बाघ हइये हवन। ई वीडियो में देखी जा कैसे बाघ जैसन चलत आवतरन, एकदम लागता कि बाघ कोनो चलत आवता। तो पावर स्टार के अब कोनो जवाब नहीं है, कोनो जोड़ा नहीं है। ई दुनिया के सबसे नंबर 1 एक्टर हवन आ सिंगर हवन। भाई लोग तब रउए लोग बताई जा कि वीडियो में पवन सिंह बाघ जैसन चलत रन कि ना। अब केकरा लागता कि पवन सिंह बाघ जैसन चलत रन, काहे से कि कुछ भोजपुरी में हिजड़वन बड़ा सक जेकनी के लागेला कि हम ही बाघ हई, हम ही स्टार हई, सुपर स्टार हई। जे पवन सिंह के इज्जत को भुला जाला स आ इहो भुला जाला स कि पावर स्टार के हवन आ पवन सिंह के हवन। अरे उहे पवन सिंह हवन जे भोजपुरी में 30 साल से सिंगिंग में राज करता। उनकरा के कोई अपन जगह से हिला नहीं के पहले। तो देखा जा भाई लोग ये वीडियो में पवन सिंह कैसे बाघ जैसन चलता, लागता कि बाघ चलत आवता। तो भाई लोग रउआ लोग बताई जा कि केकरा लागता कि पवन सिंह बाघ जैसन चलत आवतन। आ भाई लोग ये वीडियो जेकरा अच्छा लगे तो लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी। जय हिंद, जय भारत।